कितना छोट बिरासी गीत संगीत से जुड़ली और कैसे ई बटे आली? हम जब 8 बरस, 10 बरस कर उम्र में रही तो हमार बाप अखड़ा बटे डेली झूमर चाचेर खेले के लिए जात रहे। तो उकरे संगे हम जात रही और देखत रही, तो देखल से हमके बहुत ललचा लागत रहे, बहुत रीझ लागत रहे। से ले हमके बाप माए रोकत भी रहे तो हम डेली उनकर संगे जाते रही और जब तक अखड़ा में पूरा नहीं होत रहे, तब तक हम नहीं आवत रही। ओहे बेरा से हमार शुरुआत शुरू होलक है। मतलब 8-9 साल कर कितना लगभग कौन साल आसपास रहे हुई? ए बाबू, उतना तो मने ईस्वी के हमर याद नखे, लेकिन हमर जन्म होई रहे 1952 में। 52 में हुई रहे, मतलब वो है 1960 कर आसपास करीब बात है। हाँ। तब से लगातार गीत संगीत से जुड़ली? हाँ। अच्छा।